दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः. Now again let us repeat. दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः. Now let us sing the full sloka slowly. दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः. Now again let us repeat the full sloka. दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथ पोयं वशाभिः सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः. And now let us practice how we should sing in the Parayanams. This version will be little bit faster, okay? दुग्धाम्बोधेर्मध्ये भाजित्रिकूटे क्रीडन् शैले यूथपोयं वशाभिः सर्वान् जन्तून् अत्यवर्तिष्ट शक्त्या त्वद्भक्तानां कुत्र नोत्कर्षलाभः. सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्दा गोविन्द. कृष्णा गुरुवायूरप्पा चरणम्.